इस बात का तो बेरा भाई साहब। तो मार्केट में तू भी आ जा यार, उन्हें बेरा पटना चाहिए मार्केट आले ने, रांझा का भाई है छोटा। बात सुन, तेरा काम है रसोई का, उस तक सीमित रह। हम दोनों भाई के करां हां, उसतै तन्नै कोई मतलब नहीं है। म्हारा टोटा हो अर चाहे नफा हो, तन्नै सारी चीज मिले है ना, नहाण नै, धोण नै, उसे तक सीमित रह। मेरा सिर दुखे था, मैंने 10 आवाजें मारी, अपने बहन के लाग रही थी फोन पे। मैंने कहा, "मंजू, मंजू, मंजू," नहीं सुना अगली ने। अगर हम थारा लड़कण लाग गए ना, हम चले जावां हां, कोई बात कोनी। यो रास्ता पड़्या, जा सकै है। चल बेटी। हाँ बेटी, बेटी दिखा है। कदे छोटा भाई का छोरा कोन्या देख्या है, लाड करे है उसके ना। भाई, वो तो आंखां में रड़ गया था बेचारा। या दौलत तेरे ते दे के जाऊं, मुक्केगी नू सारी। इब ये ले फोन, नू ना कहिए घर ते सामान ले गए थे हमारा। ले तेरा गिलास, खाली हाथ जावां, हाथ दिखा दो, किते कल ने चोरी का इल्जाम लगा दे, हमारा धन ठा के ले गए। जा, जा। ठीक है। घर खाली करो मत। बस मैं तेरे ते एक रिक्वेस्ट करूँ हूँ, थम सुथरी ढाल रहियो, ठीक है? हम आप रह लेंगे, तू जा। पापा, एक दिन नहीं अपनी भाण ने सिखाण लाग रही थी कि इसके घर में एसी है, न्यू है, तेरे घर में। पापा, इसकी साली ने नाश करवाया है। चक, चक, चक करती जावे है। कोई बात नहीं बेटा, चाची। तू चुप रह, तेरा बोलना का हक कोनी बने, तू चुप रह। स्याणी, इब तो होगी राजी, तन्ने जुकर कह्या था, नोए कर दिया होगा मन्ने। हाँ जी। अर देख, अब एसी की हवा देख, कितनी ठंडी ठंडी है। मैं तो इब कति राजी हूँ, बेरा है, सारा घर पे, कारोबार पे जमा नू कुंडली मार के बैठी थी, नू नहीं टस तै भी मस हो जावे। अरे, इब तो सारा अपना हो गया होगा। हाँ, या तो है। टेंशन ले रही? इब तो मैं जमा राजी हो रही हूँ। है नहीं? बेबे, यो आइडिया भी मन्ने दिया था, नहीं तेरे में इतना दिमाग कड़े था। और के, या मेहरबानी भी अपना पूजा की ए है। बेरा तो था मन्ने। ना, थामने तो के बेरा था, इस छोरी के गेल पड़े रहा करते। अरे गेल, गेल, साले के गेल नहीं पड़ूंगा तो और किसके गेल पड़ूंगा? रहण दो। आधी घर वाली। जीजा, बड़े गल्ला पड़न खातर दे राखी री, इसके गल्ला पड़ो, मेरे गल्ला क्यों पड़ो? थारी तो ना जीजा साले की ये बात सै, चुप हो जाओ इब। ठीक सै। जा, भाई ने संभाल मिला साले के दो बात करण का, आज तू ना करण दी। हाँ, तो थामे बात कर लो, मैं जाऊँ, भाई ने संभाल के आऊँ एक बार, सुत्या था वो, जाग गया होगा। ठीक सै तो। देख, भेज दी ना। मन्ने के भेज दी, खुद ही गई है वहाँ। खुद तो ना गई वहाँ, तन्ने भेजी है कह के ना। इतना टाइम और लगेगा, पार्टी में भी जाना होगा। तो चाल पड़ांगे। के चाल पड़ेंगे? आप तो नहा लो पहले, पानी घाल के धर रखा। अरे नहा के तैयार हो रहा हूँ मैं, खिंडाना है तो अपने पानी, इतना ही काम सै मेरा बाथरूम। तो मन्ने वे दूसरे कपड़े काढ़ रखे थे, वे क्यों कोन पहरे? ये अच्छे हैं, ठीक लगे। ये मन्ने तो कोन ठीक लागते। मन्ने पसंद है नहीं ये चीज। ठीक सै, आपने तो आपकी करनी है, मेरी तो माननी ही कोनी। इब भी मन्ने मेरी करनी है के? अरे तेरे कहण तो सारा काम करण लाग रहा हूँ। अच्छा चल छोड़, मैं नू कहूँ थी पार्टी में तै आंदे आंदे भाई ने दवाई भी दुआ ल्यावांगे, खत्म हो रही है। फोन सुन लो, रुक जा मैं। हाँ आशीष, पाँचों की पाँचों। अरे ये नू कुकर होण लाग रहा है। चल ठीक है भाई। के बात होगी भाई? के हो गया? मेरे न किसी की नजर लग गई थी। नजर लग गई? पांच गाड़ियां डील करी थी, आज उल्टी आ गई। पिछला हफ्ता करी थी, वो भी वापसी आ गई। नू किस तरह? ध्यान किस तरह हुआ थारा? मार्केटिंग करनी ना आंदी थामने? इतने साल भाई के गेला काम करया तो किमे तो गुण सीखे होंगे। अक नूए जाया करदे उनके गेला? अरे उनके गेला नू तो ना जाया करता, मैं तो खरीद्या करता, बेचण वाली डील तो वो ही करया करते। ए भगवान, ईब के होगा फिर ईब? ईब यो घर रह रहा है। मतलब? मतलब के इस पर लोन लेऊंगा, इब जितना माल ले रखा है वो वापसी आने लग रहा है, तो देने भी तो हैं। ठीक सै तो, किमे करो वो कर लो, फिर मैं नू कहूँ ध्यान लगा के और सोच समझ के। मेरा ध्यान ए तो कोन लागण लाग रहा, उन्हें छोरा की चिंता खाई जावा है, उन्हें बिजनेस का नहीं। इस छोरा का भी दवाई कोन लागदी, 70 जगह दवाई दुआ ले आए बता। मैं नू कहूँ आज और देख लो दिल्ली चाल के। शाम नै आंदे चाल पड़ियो, पहले तो पार्टी में चालोगे की कोनी? पार्टी में जाने का कोई मूड नहीं रह रहा मेरा। ठीक सै तो आप अपना आपकी इच्छा है तो जा आओ, मेरा कोई मूड नहीं पार्टी में। ना, रहने दो, आपके बिना मैं क्या करूंगी जाके, मैं भी भाई का ध्यान रखूंगी फिर। झाड़ा लगवाने खातर ले जा रखी है चाची शालू ने। इतनी लापरवाह कैसे है तू? औलाद तेरी और झाड़ा और कोई लगवाने जा रहा है? तो फिर के बात होगी, चाची भी तो अपनी ही है। अर इब ती भाई ने वा ए ना संभाला करती, आज इसे बोल क्यों बोले हैं आपने? यार, मेरे दिमाग पर कंट्रोल कोनी, स्ट्रेस में हूँ। ठीक है, तू लिया भाई ने लिया। अपने आप ही ले आओगे वा झाड़ा लगवांदे। मैंने कह दी थी मैं घर का काम करूँ चाची, फिर मैं हमने पार्टी में जाणा, तैयार होवां हां। फोन तो ले रही होगी चाची? हाँ, ले रही है, देखूं करके, आ गई होगी। बूझ ले। और चिंता ना करया करो, ठीक सै, सारा काम ठीक होगा। फोन ही फोन उठाण लाग रही। आ जाएंगे, कोई दिक्कत कोनी, लो आराम कर लो फिर आप, ठीक सै? चल ठीक सै। स्याणी। प्यास लाग रही मन्ने बहुत ज्यादा। प्यास लग रही है? हाँ। पाणी लाग तो रह्या, लेकिन ओड़े गिलास तो कोनी पड़्या। आपने ही चालना पड़ेगा एक बार तो, धीरे धीरे हिम्मत करो। आ जाओ, पाणी पी के आवांगे, आ जाओ। एक काम कर लो ना। हाँ। या स्यामी रेहड़ी है ना, उस पर गिलास ले लो। मेरी हिम्मत कोनी चालण की। मैं आप लियाऊंगा, पापा तो। भैया, मेरे घर वाले की तबीयत खराब हो रही है, गिलास देना, उनको पानी पिलाना है। ठीक है, धन्यवाद भैया बहुत बहुत। देख, किसे दिन आगे, रेहड़ियां पे मांग के गिलास पाणी पिलाऊं इनने। लो, पाणी पी लो। ले आई के? बस? हाँ, बस। तन्ने भी पीना है पाणी? ले आऊं के? ना मम्मी, पापा ने पहले एक बार लिटा लो। बैठ जा मेरे धोरै, एक बात बता मन्ने। हाँ। कित जावांगे आपां? अर जवान छोरी है अपणे गेली, सुवासण छोरी हो रही है। आजकल तन्ने बेरा है, बैरी बैरी दुश्मन हो है। सही बात है, ठीक बात करो। इब सांझ तो होगी, चलते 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 किमे टिकाणा तो पाया कोनी, कित जावां बता। हे भगवान। देखो, सुनो। हाँ। ये पाछे मंदिर है। हाँ। ठीक है, आड़े लोट जावांगे, मंदिर में तो कोई नाटे ना हमने लोटण खातर। रात तो बितावां, कल की कल देखी जाएगी। चल, ठीक सै तो। हैं? फिर। और चलो, आड़े मंदिर में रात बितावांगे। चल। ये उतार लो चप्पलें अपनी अपनी। माथा टेक लो पहले। जय शिव जी भोले की। हे भगवान, अब तुमने ही हमारी लाज रखनी है, तूने ही हमें ठिकाना बताना है कि हम आगे क्या करेंगे। के बात, ज्यादा दुखण लाग रहा है के? ना, तो थोड़ा आराम है। पाणी पिया ना। अच्छा। आराम है। तो फिर आराम तो नू किस तरह लेटे हो, मन्ने तो ना लगदा आराम है। मन्ने भागवान छोरी की चिंता हो रही है। तन्ने बेरा जवान छोरी सै। अर मेरी बात सुनो, तम किसी बात करो हो? आपां देख भगवान के घर में आ रहे हैं, भगवान के घर में ना देर है, अंधेर कोनी। भगवान किम्मे ना किम्मे ठिकाणा तो अपणा जरूर देगा। तम बेफिक्र होके ना आज रात यहीं काटांगे आपां। ठीक है। हाँ। मैं ये सोचूं हूँ, भगवान मेरे परिवार ने सुथरी ढाल राखिए। जद तड़के छोरी के 19-20 होगी तो कितने मुंह दिखाण जोगे नहीं रवांगे स्याणी। पापा, तुम चिंता मत लो, इब रोड तै अच्छा मंदिर में आ गए, वो भी ठीक है, न्यू तो है, गेट तो है इसके अंदर घुसने के बाद तो वो आपां यहीं नीचे लोट के अपनी रात गुजार लेवांगे। ठीक है। सवेर की सवेरे देखेंगे क्या होगा, कोई ना कोई रास्ता जरूर दिखाएगा भगवान। ये तो है ही। आपां ने किसे का माड़ा कोनी कर रख्या कि भगवान अपने सेती नू करेगा। तम चिंता ना करो बिल्कुल भी। ठीक सै स्याणी, तै मेरी हिम्मत सै और बेटा मेरी हिम्मत सै, बस जो भगवान करेगा हमने मंजूर है। देखियो, आज हॉस्पिटल में लेके गए थे, थोड़ा सा तो आराम होया है, बाकी चिड़चिड़ापन भी है। क्या हुआ बेटा? क्रिस, ठीक है? ना छेड़ो ना आप, सो जा बेटा। यार, मन्ने तो ठीक कोन लाग रहे। ठीक तो मन्ने भी कोन लागदा, फिर करां के इब? सारा दवाई दवा के देख ली। दूसरा डॉक्टर चेंज करा। आज तो नए डॉक्टर के तो दुआ के ले आए हैं दवाई, दो चार दिन देख लो के बेरा आराम हो ही जाओ तो। इब एक एक दिन में डॉक्टर बदलोगे के? चलो ले, वो कह दो, दो दिन और बाट देख लें इसकी। मन्ने लागे है आराम हो जाएगा। आज तो खेले भी है ना, तो रोण तै कोन डट्या करे है, है ना लाडू? ठीक है। क्या हो गया? ठीक है, मैं जाऊं फिर ऑफिस में, हाँ? आए बेबे। हाँ। फोन पे क्या रोण लाग रही थी तू? के रोऊं थी पूजा, बताऊं तो थी मैं तने, बिजनेस में भी घाटा हो गया। अर इस छोरे की आस संगे को रहंदी। बिजनेस में घाटा हो गया। और न्यू क्यूकर है? भाई, या भी हमने बतानी पड़ेगी। और फिर क्यां तै बुलाई है? किसी बात करण लाग रहे हो? एकली पै घर का काम बणा है के? ज्यां तै बुला ली, भाई का ध्यान राख लेगी और मैं घर का काम कर लूंगी। बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ लिया मैं। इसनै न्यू कर, जुकर आई है ना, उल्टे पैर इबे भेज दे। इस घर में जो नौबत आ रही है ना, इसकी वजह तै आ रही है वा। इसकी वजह तै क्यों आ रही है? और किसकी वजह तै आ रही है? अपने किस्मत में न्यू लिख राख्या था, इसने के कर दिया बेचारी का, इसका के खोट सै? अर या तो इब भी अपणे भले खातर आई सै। इसमें भला? थोड़ा दिमाग पर जोर लगा। के कोनी कहा करे तन्नै मेरे भाई भाभी के बारे में यार? फिर जीजा, मैं तो सही बात बताया करती, इसमें मेरा चुप! उसने क्यों कहण लाग रहे हो? बालक। और तन्नै कहूं, हैं? शर्म आवै तन्नै? मेरा देवता बरगा भाई अर भाभी तन्नै घर तै कढ़वा दिए तन्नै। शर्म आवै तन्नै? हाँ? शर्म आवै? जीजा। शर्म आवै? बेशरम लुगाई, के नहीं करे हमने तेरे कहण तै? आज न्यू अर आज न्यू, काम पर धंधा, तेरे रांडे रोणे शुरू हो जांदे घर नै आंदे। खड़ी हो ले, इतनी सुणा पा तो ना, जब शर्म हो ना, उठ के चली जा, ठा ले तेरा बैग, अर दिखणी नहीं चाहिए, अर दोबारा इस घर में पैर ना धर दिए। तेरी वजह तै मेरा घर आज बर्बाद हो गया। फिर जीजा। चुप! सुण राखी मन्नै तेरी, जीजा आली आई सै। रोई जागी कहीं पे, खड़ी हो ले। उन भाई भाभी नै टोहांगे। अर पड़ जाइए उनके पायां में, जब पा जा तो किमे भला हो जाएगा। कोनी होया के एहसास, किमे याद आवै है? चल, किते न किते जरूर पावांगे भाई। पावांगे, कित टोहांगे उननै। अर छोरे की भी आस संग कोनी, कित कित भटकूंगी मैं इसनै लेके। अरे पायां में पड़ जाइए उनके, भगवान। बस बेटा, चल चलां। बस बेटा, रो ना, बस, बस, बस। कोई बात कोनी, आप उन तै माफी मांग लेंगे, फिर सब किमे ठीक हो जावैगा। भगवान का हाथ जोड़ के ठीक हो जा। के हो गया पापा? बेटा। हाँ। किमे नहीं। के हो गया, एकदम चौंक के उठे हो तम? बाबा एकदम दर्शन दे के गया मेरे ती। अच्छा। और मैं तो भूल रहा था, याद आ गई, साक्षात बाबा के दर्शन होए हैं। बोल्या, "भगत बिपता में है तू, खड़ा हो।" अच्छा। सुत्या क्यों है? मन्नै थारे नाम है ना, पॉलिसी करवाई थी 25 लाख रुपया की। अच्छा। हाँ, अर मेरे तो ये ध्यान में आई है, ध्यान में के बाबा नै चमत्कार दिखाया है, अर उन बातां नै कम से कम 5-6 साल हो गए, वा पॉलिसी मेरे हिसाब से डबल हो ही पावैगी। हाँ, अच्छा। पापा। हाँ। ये तो बड़ी खुशी की बात है, हे माता रानी, और एक बात और बताऊं आपनै मैं, ध्यान तै सुणो बेटा। हाँ, सुण पापा। स्याणी। हाँ। मेरी मेहनत पर भरोसा है मन्नै, मैं एक बिजनेसमैन हूँ और उन पैसों से दोबारा बिजनेस स्टार्ट करूंगा मैं। भगवान सबका भला करे। ठीक है बेटा? ठीक है। और अपने दुख के दिन दूर हो गए हैं, क्योंकि 25 लाख का कराया था मैंने, 50 लाख जरूर हो ही पावेंगे और 50 लाख से फिर दोबारा बिजनेस उठाऊंगा। और मन्नै अपनी मेहनत पर भरोसा है, बिजनेस फिर शुरुआत करूंगा। जहां से भाई ने धोखा दिया है ना, वहां से मैं थानै वापसी वहीं जाऊंगा। उसे लाइन पे फिर आ उसे लाइन पे आ जावांगे आपां। हाँ। ठीक है। ठीक है। आप मिलना उनको जाके। और सुनो एक बात और। हाँ। पॉलिसी करवाई थी, मैनेजर के थ्रू करवाई थी, बैंक में मन्नै जाणा पड़ेगा और पॉलिसी के बारे में जिक्र करना पड़ेगा। हाँ। शायद उन बातों नै काफी साल हो गए हैं। ठीक है, टाइम होता है पॉलिसी का। ठीक है, आप पापा, आप हिम्मत कर कर इस काम में, इस काम को अंजाम दो आप। चलो तो। हैं? ठीक। चलो चलते हैं, आ जाओ। हम भी सेती चालां थारे। ना, एक काम करना, सुनो मेरी बात, जब तक मैं नहीं आऊँ ना, आप उरे रहियो। उरे रहियो। ठीक है, मैं पॉलिसी के बारे में पूछ लूँ और पूछ के और पैसे मैं निकलवा लूंगा, हाथों हाथ निकलवा लूंगा, मैं बिजनेस स्टार्ट कर दूंगा दोबारा। हाँ। पापा, अपना ध्यान हाँ, ठीक है, तुम उरे रहो, जब तक मैं नहीं आऊँ। इब तो तबीयत ठीक होगी थारी? हाँ, मैं ठीक हूँ बिल्कुल, बाबा की दया से बिल्कुल ठीक हूँ। अच्छा। आप यहीं रहना, मैं जब तक नहीं आऊँ, ठीक है? ठीक है। छोरी का ध्यान रखिए, हैं? हाँ, हाँ, पूरा ध्यान रखूंगी। और जल्दी आना। ठीक है, ठीक है। कित टोवांगे आपां? सारे रिश्तेदारां तै पूछ ली, सारे रिश्तेदारां तै फोन कर लिया। भगवान का नाम ले ले, कोई राह दिखावैगा। भगवान का नाम तो ले रखा ना, इस छोरे की आस संग। पूजा तो नहीं है या? हाँ, सै तो पूजा है, फिर उरे या। पूजा। फिर तो के करण आ गई तू? सबर कोनी आया तेरे? म्हारी जिंदगी में आग लगा के और फिर तो आ गई तू। तो छोरी के कहणा चाहवै, नू तो पूछ लो पहले। आग मन्नै लगाई है ना, तो बुझाऊं भी मैं ए गी। बुझाओगी? हाँ। किस तरह बुझाओगी? तो मेरी बात सुनो। सुणा। मन्नै बेरा है, थारे भाई अर थारी भाभी कित सै। हैं? तन्नै के बेरा? हाँ बेबे, मन्नै बेरा है कित सै। अरे पापण है, इतनी बड़ी बात इब तेरे दिल में छुपा रही है तू? जीजा, मेरे पै गलती होगी थी, उस खातर मैं माफी मांगू। अर तम कहोगे तो थारे भाई के अर भाभी के भी पां पकड़ लूं मैं। माफी तो मैं तेरे तै मांगू हूँ, तू हमनै नू बता दे मेरे भाई अर भाभी हैं कित, ले चाल हमनै तो साइड दे। जीजा, देख मन्नै बताणा आवै कोनी साइड देणी, मेरे गेल चाल पड़ो, आ जाओ। जीजा। कितनी दूर है पूजा? बेबे, यो आ गया, इस घर में है। यो घर? हाँ। यो घर है पूजा? हाँ बेबे। तन्नै पक्का तो बेरा है, किते सेठ कै ली आई हमनै? ना बेबे, मन्नै पक्का बेरा है। जीजा, तम नू क्यूकर होगे? के बात होगी? स्याणी, मेरे भाई के स्यामी जाण की हिम्मत कोनी। थम ए मांग आओ माफी। तो हिम्मत मैं इस काबिल कोनी, मैं उसके स्यामी खड़े होके माफी मांग लूंगा। थम जाओ। हिम्मत तो आपनै करणी पड़ेगी, नू के पार पड़ै है। ले जा तेरी बेबे नै, थम जाओ। आ जा बेबे। थम जाओ। ध्यान राखियो तो, गेट तो खुड़का ले, कदे कोई ना हो, नुक देंगे सीधे बड़ के। चल ना। देख्या स्याणी, नू कह्या करैं, हारे का सहारा श्याम हमारा। ठीक है। देखो, भगवान ने आपां को फिर देखो कितना बढ़िया घर बार दे दिया। सही बात है जी। देखो, ऐसा है, आपां नै मेहनत करी और नू कह्या करैं, मेहनत कदे है ना खराब नहीं जाया करै, अगर सच्चे दिल तै करै तो। सही बात है। ठीक है, भाई नै मेरे साथ के करया, जिस पर बहुत ज्यादा भरोसा करूँ था, पढ़ाया लिखाया, परवरिश करी, उस काबिल समझा, जो आज इस काबिल कर दिया, जो आज मेरी आंख्यां में आंख मिला के उसने मेरे ते के बात कही थी, याद होगी तेरे? छोड़ो ना, तम रोज इन बातां ने ना करया करो, मेरा जी दुखे है। छोड़ो आ, पर बेरा के छोरी, मैं नू बताऊं, भाई सै इनका फिर भी, लेकिन वो कहते हैं ना कि भाई भाई, खून अपना ही होता है। सही बात। मन ते बात इनके निकले कोनी, कितना ही कह दो। चाची। थम उरे किस तरह? ये के? खड़ी हो, खड़ी। पैरां में क्यों पकड़ पड़े है तू? हैं? के हो गया? बेबे, हमने माफ कर दो, म्हारे तै बहुत बड़ी गलती होगी। वा कित है, शिवम कित है? वे तो बाहर हैं। एक बात बताऊं बेटे? जेठ जी। बस, बस, शर्मिंदा ना करे, मेरे पायां में पड़ के ना, हम कौन माफ करनी है, हाँ भाई। वो दिन म्हारे याद है, किस तरह बेइज्जत करके ना और घर तै काढे थे। थम भूल जाओगे, मैं कोनी भूलूं। कोई बात। थारी एक एक बात दिल पर लाग रही है, घा दे रही है। कोई बात कोनी जेठ जी, बालक समझ के माफ कर दो। म्हारे में ना बालक बुद्धि थी, रास्ता भटक गए थे, ज्यां तै गलती होगी। शिव नहीं दिख रहा, कहाँ पे है? माफ कर दो जेठ जी। शिव बता कित है? वे तो दीदी शर्मिंदगी के कारण अंदर ही कोनी आण लाग रहे। जा, उन्हें बुला शिव ने। मैं बुला के लाऊं पापा? जा बुला के ला। हाँ, जा बुला के ला, चल, चल। बेबे, बहुत बड़ी गलती होगी म्हारे पे। अर ताऊ जी, आप भी मन्ने माफ कर दो। नो कहा करे, आंगलियां तै ना दूर कोनी होया करे। अर आखिर ना मैं हूँ तो आपका छोटा भाई की है बहू। अर नो कहा करे, बालकां तै गलती हो जाया करे ना, तो बड्डे उन्हें रास्ता ही दिखाया करे। अर जेठ जी, हम भी आपके बालकां के बराबर हाँ। आप नो सोचो ना, कल ना आपकी गुड़िया तै गलती हो जाए तो आप उसने माफ कोन करो और के? बस बालक समझ के माफ कर दो। बस बेटी, मतलब ज्यादा शर्मिंदा ना करे। और वो आया कोनी के, वो बुलाण गई बस सोनू। पापा, चाचा तो है ना उड़े अपने गेट पे मूधे पड़ रहे हैं, बेरा नहीं आए नहीं। कदे चक्कर चक्कर आ गया हो। मंजू, मैं एक बार इसने सुआई हूँ, छोरा सो गया। ठीक है। मैं सुआ चाचा, जल्दी आ जाओ पापा। शिवम है। खड़ा हो और भीतर क्यां कोनी आया तू? भाई रे, भाई, मन्ने माफ कर दे। खड़ा हो शिवम, नू ना करे, खड़ा हो। संभाल एक बार। भाई, मेरी गलती माफ कर दो, के कोनी? मेरी बात सुन छोटे भाई। कोई इसी बड़ी गलती नहीं। ना, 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 ना। बस शिवम भाई, रो ना। तो क्या करे, सुबह का ना जाना, उसने बोला नहीं, क्या करे। और तू तो मेरा भाई है, लाडले, जिगर का टुकड़ा है मेरा, कोई बात कोनी। और मेरी बात सुन, भूल जा सारी बातां ने, बुरा वक्त था, टल गया। चल भीतर चल, घर तेरी बाट देखे है। कोई दिक्कत कोनी, चलो। आजा मंजू। चल बेटा भीतर। आजा, चलो, चल अंदर। चलो, चलो। आप चलो ना मंजू, चलो। आजा।